नमस्कार प्रणाम। हम राघवेंद्र, स्वागत बा आप सबके इन खबर के भोजपुरी चैनल पे। उत्तर प्रदेश बोर्ड में हाई स्कूल और इंटरमीडिएट के अंक पत्र में त्रुटि के संशोधन खातिर पहली बार कैंप का आयोजन कइल जा रहल बाटे। कैंप 12 जून से शुरू हुई और 28 जून तक चली। अंक पत्र में नाम, माता पिता का नाम, जन्मतिथि का त्रुटि का संशोधन हुई और संशोधन का कार्य त्वरित गति से चली ताकि कोनो भी परीक्षार्थी और अभिभावक के भविष्य में परेशानी का सामना ना करे के पड़े। मेरठ क्षेत्रीय कार्यालय में सर्वाधिक त्रुटि सामने आयल बाटे। सभी क्षेत्रीय कार्यालय में सबसे अधिक मामला मेरठ का ही बा। एजा 24,279 मामला बाटे जेकर संशोधन होके के बा। वहीं दूसरे नंबर पे वाराणसी बाटे 18,991 मामला के साथ। सबसे कम 3,212 प्रकरण के साथ गोरखपुर बाटे। मेरठ में पहला फेज 12 से 14 जून तक कैंप लगी। इस शिविर जीआईसी में लगावल जाई। पहला फेज में मेरठ, फिरोजाबाद, कासगंज, गाजियाबाद, हापुड़, बागपत के शामिल कइल गइल बाटे। दूसरा फेज 19 से 21 जून तक रही, जेमे बुलंदशहर, हाथरस, गौतम बुद्ध नगर, एटा, मुजफ्फरनगर, सहारनपुर। और तीसरा फेज में 26 से 28 जून तक शिविर लगी, जेमे आगरा, मैनपुरी, मथुरा, अलीगढ़ क्षेत्र की त्रुटि खातिर जौन भी संशोधन का कार्य हुई ए जगह पे हुई। फिलहाल ये जानकारी में इतना ही। देश दुनिया से जुड़ल तमाम खबर देखे खातिर आप सब जुड़ल इन खबर भोजपुरी के साथ। तब तक खातिर नमस्कार।